हद से ज्यादा बोरी बोरी में भरबो तभो नहीं हमाए, और गाड़ा में पेलबो तभो नहीं हमाए। ठीक है। अतना बड़े मया दे हो। ठीक। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। ठीक। बहुत बहुत शुक्रिया, शुक्रिया मैं करता हूँ, करता हूँ, करता हूँ, करती हूँ। खुद के संभाल नहीं सके, दूसरा बार बोलथे ना तो शरम आथे मोला। और खुद शरम आना चाहिए। कोन ला? उहिला। कोन ला? जो ना गलत गलत कमेंट करथे ना, खुद शरम आना चाहिए कि पहली खुद के संभाल ले, ओकर बाद दूसरा के संभाल ली। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे रेमटी रेमटा के चैनल में। तो संगवारी हो, फाइनली हमर आगे का आगे भैया? पिन। एडसेंस अकाउंट के पिन आगे। अब आही यूट्यूब में मनी, मनी, पैसा। तो संगवारी हो, आप मन के मया दुलार से, जैसे कि आप मन देख सकते हो, भरपूर मया दुलार, प्रेम आशीर्वाद के वजह से आज गूगल के एडसेंस अकाउंट आगे। और यही में आथे किथे पैसा, अब कैसे आथे त कोन जन, भगवान जाने। अब देखबो, पहली आही तब पता चलही हमन ला। और बहुत बहुत मया देहो संगवारी हो। कतना हजार सब्सक्राइबर होगे, जल्दी बता तो। हमर होगे अभी करके 45,000। कहाँ 45 होहे? नहीं होहे। कतना हे भाभी? होने वाला है 45। कल तक आप मन देखो, 45,000 हो जाही। काहे कि आप मन बहुत हमन ला प्यार करथो, तो आप मन जरूर करू हमर मन के सपना ला पूरा। अउ भाभी, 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 कतना होहे वो बता ना वो। एला खुद होश नहीं है संगवारी, काबर कि बिचारी खेत जाथे ना वो। हाँ, बिचारी आज खुद खेत ले आहे, वो चेती कान पिरावत किथे, का का पिरात तोर वो? ये देख, ये दई। ये दई, बाम लगा है तभो नहीं मारत ना वो। नहीं मारत संगवारी हो। और रोटी बना का है, का सब्जी बनास भाभी? बरी बनाओ, बरी। तो संगवारी हो, एदे वाला पहली हे रहिस हवय, अब लल्ली वाला हो गए है, मतलब लल्ली वाला थंबनेल डला है ना अभी। हाँ। लल्ली वाला संग वाला घूमे बर गे रहेन, व्लॉग ला आप मन जरूर देखू। और ये हरे तो संगवारी हो, ये हरे मोर थोथना, जैसे कि आप मन देख सकथो। और हमर मन के व्लॉग आज के कैसे लगिस, एला भी बताहू। और बहुत झन कहत रहिस हे हमन ला व्लॉग बनाबे, व्लॉग बनाबे करके आप मन कमेंट कर रहे हो, कहाँ के हरो, कैसे हरो, और लल्ली का लगथे आप मन के, बहुत सारा कमेंट आहे संगवारी हो। त हमन आशा करथन आप मन ला, एदे वाला लाइट ला रुक जा, मैं बुतावत हूँ, ओकर बाद बताहूँ। रुक रुक, कते वाला लाइट हरे? हाँ, ये वाला। त अब अच्छा दिखिया है, वही दे, मैं जानत रहे हूँ। हाँ, तो संगवारी हो, आप मन हा का बोलथे, का बोलथे, बोलो तो। आप मन हा कमेंट करू कि कैसा टाइप से आप मन ला ब्लॉग पसंद है, तो हमन ब्लॉग बनाबो, आप मन के मर्जी से बनाबो कि कैसे बनाना है ब्लॉग। बहुत सारा क्वेश्चन ये करथे, का क्वेश्चन आथे कि आप मन के लल्ली का लगथे, हैं? और नहीं, जो रमन है, वो हा, रमन लल्ली मन कोन गांव के हरे, अउ बताए घलो हमन वीडियो में, तभो अउ कमेंट आथे, उहीच वीडियो में कमेंट कर देथे कि कोन गांव के हरे, वैसे ही। तो भैया वीडियो देखो ना, ओकर बाद तो पता चलही। अउ यहू मन कोन से गांव के हरो, कोन से गांव के हरो, तुमन बता दे तो ही में। डोड़की। हाँ, छत्तीसगढ़। डोड़की, छत्तीसगढ़ जिला। तो आज के लिए बस अतने से छोटे से व्लॉग बनाथन संगवारी हो, अउ तो व्लॉग बनाते रहिबो हमन हा। कमेंट करू कि कौन से ब्लॉग बनाना है, का पूछना है, जो भी पूछना है वो मैं पूछ नहीं, बहुत सारा क्वेश्चन करे गे हे, बहुत सारा करे गे। एक झन तो ऐसे क्वेश्चन करे गे, तुमन ला व्लॉग बनाए नहीं है, व्लॉग मत बनाए करो। वाह यार, एकदम गजब गजब कमेंट करथे। हमन नेगेटिव कमेंट ला ध्यान नहीं देन संगवारी हो, पॉजिटिव कमेंट ला ध्यान देथन। जैसे खुद के संभाल नहीं सके, दूसरा बार बोलथे ना तो शरम आथे मोला। और खुद शरम आना चाहिए। कोन ला? उहिला। कोन ला? जो ना गलत गलत कमेंट करथे ना, खुद शरम आना चाहिए कि पहली खुद के संभाल ले, ओकर बाद दूसरा के संभाली। कैसे, कोन काय कमेंट करिस, बता तो। वो बोले रहिस हे कि तुमन ला वीडियो बनाना नहीं आए, ब्लॉग बनाना नहीं आए, तुमन हा ब्लॉग मत बनाओ, बंद कर दो ब्लॉग ला, चैनल ला बंद कर दो, ऐसे करके। तो ओकर लिए बोलना चाहत हूँ मैं, हाँ, कि अगर कोई ला नहीं आथे तो ओला बनाए बर सीखो, लेकिन ये गलत कमेंट मत करो कि आदमी ला गलत सलाह मत देव ना कि बंदे कर दो चैनल ला, ऐसे करके आदमी संगवारी हो, आप मन ला समझ में आइसे? कतना बड़े दुख लगथे, कतना बड़े तकलीफ लगथे। तो यही मन जानी। कैसे लगिस भाभी? कैसे लगिस भाभी? अच्छा, वाह, अच्छा लगिस। अच्छा, आइस तब खुशी। ये आइस तब बहुत ज्यादा खुशी हुई संगवारी हो, कार कि आप मन बहुत ज्यादा प्यार दे हो, बहुत ज्यादा नहीं, हद से ज्यादा बोरी बोरी में भरबो तभो नहीं हमाए, और गाड़ा में पेलबो तभो नहीं हमाए। ठीक है। अतना बड़े मया दे हो। ठीक। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। ठीक। बहुत बहुत शुक्रिया, शुक्रिया मैं करता हूँ, करता हूँ, करता हूँ, करती हूँ। तो संगवारी हो, एक झन बहुत अच्छा कमेंट कर रहिस हे, वो कोन हरे, का नाम रहिस, कुमारी देवांगन करके। तो ओखर लिए बहुत बहुत धन्यवाद कि हमन ला बोले रहिस हे कि और बनाओ ना व्लॉग, काबर कि हमर एक ठन व्लॉग ला देखिस हवय, ओकर बाद और बनाओ ना व्लॉग करके कमेंट करिस, बहुत बहुत धन्यवाद। अउ ये हरे भैया भाभी, अउ मैं हरों ओकर देवर, अउ जो रमन हरे, ओ हरे मोर दोस्त, अउ जो लल्ली हरे, वो कोन हरे? लल्ली हरे। तो पूरा पूरा वीडियो में हमन नेक्स्ट ब्लॉग में बताबो। आज के लिए हमन इतना ही रखत हन। तब तक के मिलबो हमन नेक्स्ट ब्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। आप मन मया दुलार ऐसी बनाए रखो। जय जोहार। बोरी बोरी मत हमाए। हाँ, अब ये देख तो का कहा। बाय बाय, अपन मम्मी सन गोठियावत हे। हाँ, बाय बाय करत देखत हस। बाय बाय संगवारी हो।